असी भागां वाले आं, मेरे घर दब्बड़ वाले आं। असी भागां वाले आं, मेरे घर दब्बड़ वाले आं। भागां वाले आं, साडे घर दब्बड़ वाले आं। दब्बड़ वाले आं, मेरे घर दब्बड़ वाले आं। दब्बड़ वाले आं, मेरे घर सतगुर प्यारे आं। राम जी नानियां मन्नेओ नी मैं बाह्रे जावां, राम जी नानियां मन्नेओ, हे राम जी नानियां मन्नेओ मेरो, श्याम जी नानियां मन्नेओ नी मैं बाह्रे जावां, राम जी नानियां मन्नेओ नी मैं सदके जावां, श्याम जी नानियां मन्नेओ। लोकां दे ठाकुर बड़े बड़े गै सोह्ने, लोकां दे ठाकुर बड़े बड़े गै सोह्ने। हे तन्ने दी प्रीत पत्थर कन्नेओ नी मैं बाह्रे जावां, राम जी नानियां मन्नेओ नी मैं सदके जावां, श्याम जी नानियां मन्नेओ नी मैं बाह्रे जावां, राम जी नानियां मन्नेओ नी मैं सदके जावां। जी नानियां मन्नेओ नी मैं सदके जावां, राम जी नानियां मन्नेओ। हे लोकां दे ठाकुर रैंह्दे मैह्ल च पारेआं च, लोकां दे ठाकुर रैंह्दे मैह्ल च पारेआं च। हे लोकां दे ठाकुर रैंह्दे मैह्ल च पारेआं च। लोकां दे ठाकुर रैंह्दे मैह्ल च पारेआं च। ओ तन्ने दे मोड़े नक्के बन्नेओ नी मैं बाह्रे जावां, श्याम जी नानियां मन्नेओ नी मैं सदके जावां, राम जी नानियां मन्नेओ नी मैं बाह्रे जावां, राम जी नानियां मन्नेओ नी मैं सदके जावां, राम जी नानियां मन्नेओ। हर कौम विच कोई भगत होया। रविदास होया, कबीर होया, सूरदास होया, मीरा होई, गुरु नानक देव होए। सारे जत्थे विच भी संत शिरोमणि धन्ना भगत जी होए, जिन्हें भगवान गी बट्टे बिच्चा पैदा करी दिया। राजस्थान विच जिला तैनका, ग्रां दूम कला, जिला तैनका, ग्रां दूम कला, पिता दा नां हेथी राम, और ये जट बरादरी विच पैदा होया। छोटा जेहा, 10 साल दा, इं'दे घर इक पंडत आंदा, जेह्ड़ा गंगा जंदा। ते राती उत्थै रौह्ना ते बडलै उन्नै चली जाना। 2 दिन रौह्ना, 3 दिन रौह्ना, रैस्ट करनी ते चली जाना। पिछले जन्में दे पुन्न कर्म ओह्दे होन, भक्ति कीती दी होऐ पिछले जन्में दी, ओह् अगले जन्म बिच, उस जन्म बिच ओह्दी भक्ति दा प्रताप ऐ जेह्ड़ा, ओह् पुन्न ओह्दे होंदे, उसी परमात्मा दी शरण मिली जंदी, परमात्मा मिली जंदी। पिछले जन्में दे पुन्न। ते इ'नें दिक्खेआ, पंत ने रोज ठाकरें दी पूजा करनी, चंदन लाना, धूप वाशना करनी, भोग लाना, ते मनै च आया, में की नहीं करां? उम्र छोटी, छोटी उम्र विच जेह्ड़ी लगन लगदी है ना, जेह्ड़ा रंग चढ़दा, ओह् उतरदा नहीं है। धन्ने ने आखेआ, "पंडित जी, इक ठाकर मिगी देई ओड़ो।" ओह् आखना, "बच्चे, तू अजें निक्का है, तेरे बस दी गल्ल नहीं, तुगी कोई मंत्र नहीं औंदा, भोग लाना नहीं औंदा, तू ठाकरें की करना?" ओह्दे अंदर ठाकर बड़ी गेदा हा, धन्ने दा, ओह् निकलदा हा। ओह् आखन लगा, "में लैना।" भगवान मंत्रें दा भुक्खा नहीं, प्रेम दा भुक्खा ऐ, श्रद्धा दा भुक्खा ऐ, प्रेम दा भुक्खा ऐ। मंत्रें दी लोड़ नहीं। मंत्र कोई स्पष्ट पढ़े, कम्म करे पूरे, मंत्र पर विश्वास नहीं होए ते मंत्र ओह् फुरदा नहीं, भावें जिन्ना मर्जी स्पष्ट होए। "पंडित जी, तुस मिगी ठाकर देई ओड़ो।" बड़ा जी, पंडित देआ। धन्ने ने रुट्टी नहीं खाद्धी। नेईं रुट्टी खाद्धी। दूए दिन पिता बोलेआ, "पंडित जी, तुस भी अपनी खलासी कराई लैओ ते जागत भी रुट्टी खाई लै। केह् करां?" उन्नै आखेआ, "नकली ठाकर देई ओड़ इसी।" इसी केह् पता असली केह्ड़ा ते नकली केह्ड़ा? आखन लगा, "गल्ल ठीक ऐ।" ओह् सवेरै नदी च शनान करन गेआ, उत्थों गोल मटोल जेहा बट्टा लेई आया इक लीकर रपेऽ दी। आया ते पंत बड़ा चलाक हा। पंत ने शनान देइयै उसी चंदन लाइयै, अच्छा वस्त्र पाइयै ते टेबला दे उप्पर उच्चा थाह्र धरी ओड़ेआ ओह् जेह्ड़ा बट्टा आंदे दा हा। जेह्ड़ा असली डाकटर हा, उसी तू वासना करियै, चंदन लाइयै, लेप करियै ते ओह्दी पूजा करियै ते उसी ख'ल्ल धरी ओड़दा टेबला दे आसन। कहना आया, "ठाकुर दा बंदोबस्त कीता मेरा?" ते में कोई, उन्नै आखेआ, "कीते दा ते नेईं अज्ज तूं चंगा नेईं कर। मेरे कोल दो ठाकुर न, केह्ड़ा लैना?" उन्नै आखेआ, "दो दा केह् मतलब?" आखन लगा, "जेह्ड़ा उप्पर ऐ ना, ओह् राजा ठाकुर, जेह्ड़ा ख'ल्ल ऐ, ओह् सपाही ठाकुर ऐ, तूं केह्ड़ा लैना?" धन्ना बोलेआ, "में सपाही ठाकुर बाह्र लाना मिगी, तूं मिगी ओह् बड्डा ठाकुर दे, जेह्ड़ा राजा ठाकुर ऐ, जेह्ड़ा उप्पर ऐ।" पंत बड़ा खुश होआ, धन्ना सिद्धे दा सिद्धा गै। आखन लगा, "मिगी राजा ठाकुर दे, जेह्ड़ा उप्पर ऐ, मी इसी केह् करना, जेह्ड़ा ख'ल्ल ऐ, सपाही ठाकुर ऐ, ते राजा ठाकुर दे।" पंत ने आखेआ, "बड़ी ही गल्ल ऐ।" उसी दित्ता, बट्टा चुक्कियै उसी दित्ता। धन्ने ने झोले च पाया ते पंत आखदा, "भोग पैह्लें इसी लाना, फिर आपे खाना।" आखदा, "ठीक।" मां गी आखन लगा, "ठाकर मिगी थ्होई गेआ मंदर। हून तूं दो ढोडे मेरे पाई ओड़ ते दो ठाकरें दे पाई ओड़, ते गमां खोलियै में चलेआ खेतरै जाइयै खाई लैगे दो जने।" मां ने ढोडे पाई दित्ते चार, साग पाई दित्ता, धन्ना लेई गेआ। गमां छड़ियां उत्थै चरन लगी पेइयां ते धन्ने ने ठाकर कड्ढेआ, धरोई धरोई दिक्खेआ, ओह्दे पर पलस्सी बज्जी दी ही, ओह् नदी चा चुक्की आंदे। आखदा, "वाह पंता, तुगी स्नान कराने दे चज्ज बी निं आए, एह्दे पर ते इन्नी इन्नी मैल चढ़ी दी ऐ, तूं ठाकर गी नुहाले दा निं चंगा।" लेई गेआ नदी दे बिच जाइयै, लेइयै रेत ते डेहा उसी रगड़न। भगवान खुश होआ दे, ओह्दी शरधा अंदर, रेत निं दिक्खा दे, ओह्दी शरधा दिक्खा दे न, प्रेम दिक्खा दे न। कन्नै रोआ दा ते कन्नै उसी स्नान देआ दा कि तेरी एह् हालत पंता ने करी ओड़ी दी, इसी चज्ज कन्नै नुहाली दे। चंगा करियै मांजियै ठाकरे गी लेइयै आया, फिर केह् बड़ी मालश कीती, फिर आसन पाया, फिर उच्चा थाह्र धरेआ, फिर धूफा दी बत्ती लाई, फिर कड्ढे ढोडे दो ते कन्नै आखना, "खाई लै, मिगी मैंतर कोई नहीं आंदा, में सिद्धा सादा जाता।" भगवान, तुगी मैंतर दी केह् लोड़ ऐ? तू ते अंदर दी गल्लां ही पढ़ी लैना, मेरे अंदर दी गल्लां ही पढ़ी लै। ढोडे अग्गें धरे, अक्खां बंद कीतियां, "ठाकुर जी भोग लाई लो।" अक्खां बंद कीतियां, क्या चिर लग्गी, अक्खां खोलियै दिक्खेआ, ढोडे पे। भगवान इन्ने तौले थोड़े लब्भे। कोई मरने दी बाजी ला ते भगवान उस्सै बेल्लै तां नेईं दर्शन दित्ते, सारी दिन रोंदा रेहा, नेईं भगवान ने रुट्टी खाद्धी, नेईं भोग लाया, नेईं प्रगट होया। चारे ढोडे चुक्के, तरकाले बेल्लै गवां गी देई ओड़े, भुक्खा भाना खा। घर कोई सनाया मां गी, ते में अज्ज रुट्टी नहीं खाद्धी। 6 दिन लंघी गे, ठाकर प्रगट नहीं होआ, रुट्टी नहीं खा ते धन्ना भी नहीं खा, मरने दी बाजी लाई लेई। सतवें दिन जिसलै ढोडे अग्गें रक्खे ते ठाकर बोली पेआ, जागृत होई गेआ, प्रेम प्रगट होई गेआ ठाकर। आवाज आई बट्टे बिच्चा, "धन्नेआ, दे ढोडे तेरे, मी खन्ना, तू मजबूर करी ओड़ेआ मिगी।" बट्टे बिच्चा हत्थ बाहर आया। जट्ट हा, आखना, "एह् गल्ल नहीं बननी।" हत्थ घोटियै फड़ी लेआ ते खिच्च मारी, आखना, "बट्टे दे बाहर निकल, बिच केह् बड़ी दी खाने दे स्वादै दी, खा बेहियै खाचै।" ठाकर झट्ट बट्टे बिच्चा बाहर आई गेआ, कृष्ण भगवान। ढोडे दो अग्गें धरे, भगवान कृष्ण जी दी। धन्ना आखना, "में बाद च खन्ना, पैह्लें तू खाई लै।" भगवान कृष्ण खा दा, दो ढोडे खाई ले, कन्नै धन्ने आह्ले दिक्खा दा, कन्नै उन्नै ढोडे खा ले सागै कन्नै। ते उसी आखा दा, "कल में खीर बनाई देनी, अज्ज ठीक ऐ, सागै कन्नै गै खाई।" जिसलै खाई बैठा भगवान कृष्ण, ते भगवान कृष्ण लीला करदे ना, उन्नै ओह् जेह्ड़े दो ढोडे धन्ने आह्ले पेदे हे, भगवान कृष्ण ने हत्थ पाई लेआ उसी, "यार धन्नेआ, भुक्ख बड़ी लग्गी दी, मिगी इक होर देई ओड़।" आखा दा, "एह् गल्ल निं होनी, तू अपने दो खाए ते हून मेरे आह्ले बी हत्थ मारना, ते में हत्थ 6 दिन होआ खाद्धे, जे तू निं खाद्धी ते में केह्ड़ी खाद्धी दी? एह् निं में देने।" आखा, "नेईं देने, खाई।" धन्ने ने बी दो ढोडे खाद्धे। रोज भगवान ओह्दे कोला भोग लांदा। फिर आखदा, "में मुफ्त रुट्टी नहीं खानी।" धन्नेआ, मेरे कोला कोई कम्म लै। आखना, "तू केह् कम्म करना?" आखना, "में सारा कम्म करी लैन्ना, केह्ड़ा नहीं करना?" आखना, "फिर तू गवां चार।" ते भगवान कृष्ण बोले, "धन्नेआ, तू मेरी गल्ला गी, मनै दी गल्ला गी पढ़ी गेआ, में पैह्लें बी गवां गै चारदा हा।" बार बार। चल ठीक ऐ, तेरियां बी गवां चार। धन्ने गी ऐसी लगन लगी, धन्ने दा सुभाऽ बनेआ, इद्धरा संत लब्भे ते लेई जाने घर, "चलो साढ़े घर रुट्टी खाओ।" धन्ने दा पिता तंग होई गेआ। अगला, "धन्नेआ, तू भगत कनेहा बनेआ, कनेहा ठाकर आंदा ऐ, रोज दे पंज सत्त बावे कन्नै लेइयै औना ऐ, एह् मेरा घर चौकीदारी।" किन्ने ही खलो। धन्ना आखन लगा, "केह् आख? मेरे कन्नै बरोबर ही आ गया।" उद्धरा भगवान कृष्ण आखदा, "धन्नेआ, हुन इ'यां कम्म कर, बे कोई गुरु बनाई लै।" आखना, "गुरु की बना?" कृष्ण गुरु बनांदा ऐ कोई परमात्मा गी पाने वास्तै। मिगी बिना गुरु बनाए परमात्मा मिली गेआ, ते में कैह्ली गुरु बना? भगवान बोलेआ, "धन्नेआ, मड़ा गुरु ने भी बनाया, गुरु राम ने भी बनाया। क्या उ'नें कोई ज्ञान घट्ट हा? गुरु बिना गत नहीं, शाह बिना पत नहीं, मूर्ख बंदा ऐवें जन्म गवांदा।" गुरु इक बंधन ऐ। में इस करियै आखा दा कि में तुगी प्रकट रूप बिच अजें बी गल्ल करना नहीं लाई सकदा, जिन्ना चिर तू गुरु नहीं बना। कमी ऐ तेरे च। आखना, "कुसी गुरु बना?" आख लगा, "काशी जा, रामानंद चार्य संत ऐ जेह्ड़ा, ओह् गुरु बनने दा काबल ऐ, ओह् मेरा भगत ऐ, जा उसी गुरु बना।" उन्हें आखेआ, "काशी ये रामानंद चार्य जेह्ड़ा संत ऐ, ओह्दे कोल तो बड़े बड़े विद्वान संत बैठे दे। ओह् मेरे जेह् गी, मिगी मंत्र कोई नहीं औंदा, पढ़ने नहीं औंदा, मिगी कदूं शिष्य बना?" आखन लगा, "तू जा ते सही।" धन्ना काशी। राती वेले सपने दे विच रामानंद चार्य गी भगवान कृष्ण आए कि मेरा भगत आवा दा, सिद्धा सादा, पढ़े दा कक्ख नहीं, उसी शिष्य बनाई दे ते नाम शब्द देई दे। अग्गें गै सपने विच रामानंद चार्य गी आदेश होई। जियां धन्ना गेआ ते रामानंद चार्य पंडित चार्य बोलदा ऐ कि "धन्ना तू ही है?" आखन लगा, "में हां।" आखा, "जा स्नान करी आ।" स्नान करियै उसी नाम शब्द दित्ता। आखन लगा, "धन्नेआ जा, लोकें दा कल्याण कर ते भगवान कृष्ण दी भक्ति कर, घर जा, तू इत्थै तेरा कोई कम्म नहीं।" जियां धन्ना आया घर, लैन लग्गी गेई संतें दी। जेह्ड़ा सुने रामानंद चार्य ने इक जट्ट चेला बनाया, ना पढ़े दा ना किश, ओह्दी किन्नी करनी ऐ, चलो ओह्दे दर्शन करी औचै, ओह्दे नै कृष्ण गल्लां करदा। बड़े संत औंदे, पिता तंग होए। आखन लगा, "धन्नेआ, मैं बड़ा समझाया, तू समझा।" आखन लगा, "केह् करां? मेरा सुभाऽ ऐ, मैं ना नहीं करी सकदा। एड्डे एड्डे संत चली आवा दे न, मैं केह् करां?" धन्ने गी बीज दित्ता ते कृष्ण। ओह्दे पिता ने कनक राह्ने लेई बीऽ गड्डे पर लदियै भेजेआ, "बा जा कनक राही आ।" कनक राह्न गेआ। अजें जा करदा ते रस्ते विच 35 संत कट्ठे आवा। पुच्छन लगे, "धन्ना इत्थै रौंह्दा?" उन्नै आखेआ, "नेईं ऐ धन्ना, केह् गल्ल ऐ?" उन्नै आखेआ, "काशी दा आए, असें तेरे दर्शन करने, ज्ञान गोश्ठी करनी, तेरे कन्नै ज्ञान दी कोई चर्चा करनी ऐ।" आखदा, "ज्ञान गून ते मिगी औंदा नेईं, में तुं'दे दर्शन करने, तुस मेरे दर्शन करी लैओ।" ओह् आखन लगे, "तेरे दर्शन कृष्ण दे दर्शन ने, तू कृष्ण कन्नै गल्लां करने, तेरे दर्शन करी ले ते असें भगवान कृष्ण दे दर्शन।" आखना, फिर एह् गल्ल आखन लगा, "चलो फिर इ'यां कम्म करने आं, घर केह् जाना ऐ, खेतरै गै चलो बेहियै, में उत्थै गै तुं'दा अतिथि कबूल करना, जेह्ड़ा किश जुड़दा बनदा में तुसें प्रसाद खलाना।" ओह् आखदा, "असें घर जाइयै केह् करना, चल खेतरै।" ओह् जेह्ड़ा बीऽ लेते दा हा, ओह् गड्डा परतिया, दकाना पर जाइयै बेची ओड़ेआ, उत्थूं दाल बाटी बनाई, चूरमा बनाया, ते खेतरा दे बिच गै सारे संतें गी रुट्टी खलाई ओड़ी। संत खाइयै चली गे। धन्ना लगा सोचन, "हे कृष्ण, अज्ज पिता ने नहीं छोड़ा, नहीं तो बीऽ भी बेची ओड़े।" फिर आखन लगा, पिता ने गुस्सा होया। जेह्ड़े लोक दिक्खै, उ'नें आखना, "धन्ने ने बीऽ निं खलारेआ, कनक कुत्थूं जम्मनी?" झूठियां गै रेता दियां बोरियां दो भरियां तोड़े ते झोले च पाइयै खलारी जा ते कन्नै गाई जा, कृष्ण दे भजन गाई जा, कृष्ण गी याद करी जा, "तेरियां तू जान।" एह् जेह्ड़े लोक दिक्खा दे, जाइयै सनाङन मेरे पिता गी, "बीऽ ते खलारा हा, नेईं जम्मी कनक ते केह् करना?" बीऽ खलारी जा ते कृष्ण दे गुण गाई जा। खलारियै बीऽ घर आई। पिता ने नहीं पुच्छेआ, "भाई, कनक राही ऐ, नहीं राही ऐ?" उसी पता राही दा ऐ। चौथे दिन कोई बंदा गेआ ग्रां दा, म्हल्ले दा, जिसलै दिक्खेआ कनक 10 दिनें जमदी ऐ, ते नेईं चौथे दिन कनक जम्मी, इन्ना इन्ना बाला बाहर आया, इक्कै लेई कनक जम्मे दे। कुसै ने सनाया, "ओ धन्नेआ, इक्कै दिन कनक राही असें बी ते तेरे जागत ने बी, सारे आह्ली ना अजें बाला बी नहीं फुट्टेआ ते तुं'दे आह्ली इन्नी इन्नी होई गेई।" आया पिता, उन्नै दिक्खेआ, बड़ा खुश होया, आखना, "वाह धन्नेआ, तेरे पर हून में खुश आं, तुगी जिमींदारी दी जाच आई।" धन्ना रोई पेआ, धन्ना कृष्ण गी याद करियै रोई पेआ, "भाई, में नहीं बीऽ सुट्टेआ, मेरा बीऽ तू खलारेआ, में तुगी बड़ा दुख दित्ता, मेरी खातर तू बीऽ खलारेआ मेरा, और चौथे दिन कनक जमाइयै दस्सी ओड़ी।" पिता लगा पुच्छन, "धन्नेआ, रोआ दा केह्?" आखा दा, "रोआ ते में केह् करां? में पिता बीऽ गै नहीं सुट्टे दा, जे सच्च पुच्छेआ ते रेत खलारी। एह् कनक कुत्थूं जम्मी, एह् कृष्ण दा।" पिता गी दीन होनी पेई, पिता भी मन्नी गेआ, "धन्नेआ, जिन्ने मर्जी संग लेई जा, में नहीं मना, तेरी भक्ति सर्वान।" साढ़े जत्थे विच शिरोमणि संत धन्ना जट्ट। अंत वेले केह् होया? काल पेई गेआ। काल पेई गेआ ते लोकें कोल बीऽ बी मुक्की गेआ, धन्ने कोल बी बीऽ मुक्की गेआ, लंगर लाई ओड़दा हा, बीऽ बी नहीं रक्खेआ। ते पिता लगा आखन, "धन्नेआ, बीऽ गै रक्खी लैंदे, जदूं कुतै बरखा बरग, अदूं राह्गे ते राह्गे केह्?" कुसै ने बीऽ बचाए दा, कोई बीऽ बी नहीं बचाया, सारा खलाई ओड़ेआ लोक। आखा, "कोई गल्ल नहीं।" बरखा पेई, इक संत आया, आखना, "धन्नेआ, तू राहेआ किश?" उन्नै आखेआ, "मेरे कोल बीऽ गै नहीं, राह्ना केह्? हून बरखा पेई ऐ, हून मेरे कोल कोई दाना नहीं राह्ना।" उन्नै आखेआ, "तू इक कर, तू संत दी सेवा करना नहीं, तू तूंबे राह्, संत तूंबे विच पानी पींदे न, ओह् जेह्ड़ा खप्पड़ जा पड़दा।" आखन लगा, "चल ठीक ऐ।" उस संत ने कुछ बीज धन्ने गी दित्ते। ओह् संत कु'न हा? कृष्ण हा संत। आखन लगा, "जिसलै एह् तूंबे बाह्ङन ना, एह् तूंबे गी खंदा कोई नहीं ऐ, कौड़े होंदे। और जेह्ड़े तूंबा पौग ना, ते कुसै सामनै उसी खोह्लेआ नहीं। अंदर जाइयै दरवाजा बंद करियै ते फिर उसी तूंबे गी तोड़ेआ।" आखना की ओह् 15 दिन में लग्गे ते तूंबे भी पेई गे। भगवान दी माया होई। धन्ने ने दो तूंबे पकड़े, जाइयै दरवाजा बंद कीता, जिसलै खोले ते ओह्दे बिच माया हीरे जवाहरात पे ने, कोई बीऽ नहीं। भगवान कृष्ण दी आवाज होई, "धन्नेआ, लंगर लाई दे।" और सारे ग्रां गी छड्डियै जेह्ड़ा जेह्ड़ा भी औंदा ना, ओह् लंगर खा। ते उसी इक्कै आदेश करना कि भगवान कृष्ण दा कीर्तन करो। रोज सत्संग, धन्ने ने रोज सत्संग, बड़ा बड्डा लंगर लग्गी गेआ, लोक आवा दे ते धन्ने दा नां केह् पेई गेआ? धन्ना सेठ। धन्ना सेठ आखदे ना, धन्ना सेठ। धन्ना सेठ ऐ, धन गै निं मुकदा। सारे ग्राएं गी, दुनिया गी रुट्टी खला करदा। ओह् धन्ना जट्ट होया जिन्नै भगवान कृष्ण गी भी अपने प्रेम दे विच बन्नी लिया और उसी साढ़े विच शिरोमणि धन्ना जट्ट ऐ जेह्ड़ा, इस करियै भगवान ने इसी सम्मान दित्ता। किन्ना मान दित्ता? जिस वेले भोग लांदे न ते भोग कोह्दा लांदे न? धन्ने दा लांदे न। बोलो श्री राम जय राम जय जय राम।